डॉन अमिताभ बच्चन के रोचक कहानी के पीछे रहस्य। बॉलीवुड के इस सफर में एगो ऐसन फिल्म आइल बा जवन बॉलीवुड पर्दा पर इतिहास तरचलेबा बलुक एगो पूरा विधा खातिर एगो मिसाल बनवलेबा। डॉन ई अमिताभ बच्चन के ऐतिहासिक फिल्म है जवन 1978 में रिलीज भइल रहे आ तब से लोग के दिल में बनल बा। एह चरित्र नाटकीय फिल्म में ना खाली एगो रोचक कहानी पेश कइल गइल बलुक अपना समय के राजनीतिक आ सामाजिक हालात के दर्शकन का सोझा उजागर कइल गई। 1978 में आयल बॉलीवुड फिल्म डॉन अपना शानदार कहानी आ विस्फोटक प्रस्तुति से दर्शकन के मंत्रमुग्ध कर दिहल सी। एक फिल्म के पीछे कुछ रोचक तथ्य जान के रौरा विश्वास न होई की कहानी का रहे। एक असली चोर के कहानी। डॉन के कहानी असली जीवन से प्रेरित रहे। फिल्म के मुख्य किरदार डॉन के प्रेरणा एगो रियल लाइफ चोर हाजी मस्तान से मिलल बा जवना से 60 से 70 के दशक में बम्बई में हलचल मच गई। दो अमिताभ के अनोखा डांस। अमिताभ खाई के पान बनारस वाला गीत खातिर 40 सुपारी चबा लिहले। यह अनुभव से उनका के अतना सूजन हो गई कि अगला दिने उनका बोले में दिक्कत हो गई। 3 प्राण के भुगतान। फिल्म में प्राण नाम के कलाकार के फिल्म के मुख्य किरदार अमिताभ से अधिका भुगतान मिलल रहे। 4 रंगीन उत्तराधिकार। डॉन के अंतिम सीन के शूटिंग शुरू में श्वेतश्याम रंग में भइल रहे, लेकिन शोले के सफलता के बाद एकरा के लगातार शूटिंग कईल गई। 5 नेक्स्ट अप। यह फिल्म के 2006 में फरहान अख्तर रिमेक कैले रहले जवना में शाहरुख खान मुख्य भूमिका में रहले। यह सब रोचक तथ्य के साथे बच्चन के साथे डॉन के कहानी आ ओकरा पीछे के राज। फिल्म के रीमेक। यह फिल्म के 2006 में फरहान अख्तर द्वारा शाहरुख खान के साथे रीमेक कल गई जवन भी बहुत कमाई कैलस। डॉन 2 के रिलीज 2014 में डॉन के सीक्वल डॉन 2 रिलीज भइल जवना में शाहरुख खान मुख्य भूमिका में रहले। ये फिल्म भी सफल रहल आ नया दर्शक के अपना और खींचे में कामयाब रहल। डॉन के उदाहरण डॉन के आजो अपना कैची गीत, स्टाइलिश एक्शन सीक्वेंस आ अमिताभ बच्चन के प्रतिष्ठित प्रस्तुति खातिर याद कईल जाला। एकरा के कल्ट क्लासिक मानल जाला आ एकर संदेश बॉलीवुड के अहुरी कई गो फिल्मन में देखल गइल बा। डॉन भारतीय सिनेमा के एगो नया नजरिया से देखे के मौका दिहलसी आ एकरा के ऐतिहासिक सफलता बना दिहलसी। ई फिल्म दर्शकन खातिर एगो यादगार विरासत छोड़ गइल जवन आजो एकरा के कालजयी तस्वीर मानत बाड़े। डॉन के खूबसूरती ई बाकी एहमे ना खाली मनोरंजन के इंतजाम भइल बलुक समाज के तरह तरह के मुद्दा पर चर्चा करे के बहादुरी से कोशिश कइल गई। एकरा के देखला के बाद दर्शक फिल्म के माध्यम से नीति अवुरी समाज के बारे में सोचे के तरीका बदल देवेले जवन की सफल फिल्म के सबसे बड़ पहचान होखेला।